हेलो गाइज आज हूँ सटरडे राति पिलाने राति अधे सब कौन कौन हस्टेल आसो देखा जल्दी आस अरे तू एमती कहीं बसछु फोनटा अछि तोर से दौनी देखा मागिनी मु अछि केमती दबनी ए फोनटा तोर काम अछि गोटे लाइन रे कोन कहू फोनटा दे काम अछि କଥା ଜାଣି ପାରୁନ कोन माने खबर କଥା होछु ହଁ ସବୁ ଦିନ ତାପରେ ଯୁକ୍ତି କେମିତି जुक्ति तो जानि पर फोनटा दे ଲାଇନ କଣ କହୁଛୁ କଣ କହୁଛୁ काना कोन काना कोन ମାରିଲେनु ବାଡେଇ ଦେଇଥାନ୍ତି ଖାଲି ମାସେ ହେଲେ ଗାଧେଇନି ଦଉଛି ପତି ହେଇଛି ସେ ନେଇ ବାଡେଇ ପାଇଛି ନହେଲେ ମୋଟो ଡାକି ଡାକ ବାଡେଇ ଏବେ ବାଡେଇ ପୁଣି ଏଇ ତମ ଘରେ ଯାଜପୁରୀ ହଁ ତମେ କେନ୍ ଜାଣିଲ ଜଣା ପଡୁଛି पवना पवन रे पवना पवना अच्छा है मैं अंधा हूँ।